पूनम जी, नमस्कार। नमस्कार शम्मी जी, कैसे हैं? वाह, बढ़िया, बढ़िया। आप सुनाओ, आप ठीक ठाक, सब बढ़िया है? बस जी, सब बढ़िया है। क्या बात। शम्मी जी, पहले तो आपका और आपके चैनल का बहुत बहुत धन्यवाद और शुक्रिया, जो आपने मुझे इस काबिल समझा कि मेरा इंटरव्यू ले और मैं आपके चैनल के थ्रू दर्शकों के साथ रूबरू होने का मुझे मौका मिला। क्या बात। पूनम जी, सभनें तो पैह्ला थुआढ़ा साढ़े इस जेके चैनल च बड़ा मता मता स्वागत ऐ। बहुत बहुत शुक्रिया शम्मी जी। तुस लोग कलाकार ओ, इक कलाकार कोरियोग्राफर बी ओ, डांसर बी ओ ते कन्नै दे एक्टर्स बी ओ। मतलब, कलाकार जेह्ड़ा ऐ, ओह् अपनी कला दे थ्रू गै दर्शकें दे रूबरू होंदा ते अपनी कला ताईं गै जानेआ जंदा ऐ। बिल्कुल। ते कलाकार इक ताड़ियें दा गै भुक्खा ऐ ते प्रशंसा दा भुक्खा होंदा। बिल्कुल, बिल्कुल। ते दिक्खो जी, जीने ताईं सिर्फ प्रशंसा ते ताड़ियां बी निं चाहिदियां, ते सच्ची गल्ल बी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। ते लॉकडाउन ने बड़ा कुछ सिखाया बी ऐ, बिल्कुल, क्योंकि इंसान कुछ ज्यादा गै अपने आप गी, मतलब, कुछ उड्डन लगी पेदा हा। सोचदा कि हां जी, सोचदा हा अस गै अस आं इंसान, लेकिन जेह्ड़ा कुदरत दा कहर आया ना, बिल्कुल। उप्पर आह्ले ने बी दस्सेआ जी, एह् कुदरत कोला बड्डा कुछ इंसान क्या पॉजिटिव सोच ऐ तुं'दे कलाकारें दी। में तां सलूट करना तुं'दे एह् कलाकारें दी। दिक्खो, किन्नी शैल सोच ऐ। एह् सोच अगर हर हिंदुस्तानी, हर माह्नू च होई जाए ते साढ़ा देश सोने दी चिड़िया ऐ हा ते होग बी ते रौह्ग बी। हां जी, ओह् एह्दे ते है। तुं'दे कलाकारें दा बड़ा बड्डा रोल होंदा। जि'यां में हर अपने इंटरव्यू च गलाना कि इक तुं'दी ऐसी बरादरी ऐ कलाकारें दी, जि'नें सरकार दे खिलाफ कदें बी अपना रोह्, बेशक इ'यां, जि'यां आखदे ना, घर च ञ्याणे रुस्सी जंदे ते अपने बब्बे कन्नै शकैत करदे न। हां जी, ते इ'यां तुस शकैत करदे ओ, पर बब्बे पर तुसें पत्थर निं चलांदे, बब्बे पर तुसें गालां निं कढदे ऐ। नेईं जी, आर्टिस्ट दिल दा बड़ा अच्छा होंदा ऐ। बिल्कुल। ते ओह्, उसी आर्टिस्ट गी कुछ बैर भेदभाव ओह् निं आंदा ऐ। हां, कि उसी सिर्फ प्यार दा ते भुक्खा होंदा आर्टिस्ट। बिल्कुल, बिल्कुल। कलाकारें अजकल इक जेह्का कलाकार जेह्ड़ी बरादरी ऐ ना, एह् राजनीतिक थमां दूर रौंह्दी ऐ। हां जी, हां। ते इसी बी राजनीति लोकें इसी अपने कन्नै मलाना कीता ते तां फिर ओह् कलाकार बी थोह्ड़ा बेचारा मायूस जे होई जंदा। ते फ्ही बी तुं'दे जेह् कलाकारें कदें बी सरकार दे खलाफ अग्गां निं लाइयां गड्डियें गी, पत्थर निं चलाए। ओह् सरकार जेह्ड़ी बी होग, ओह्दे खलाफ तुसें कदें गलत अल्फाज निं यूज कीते हैन। नेईं जी, दिक्खो जी, कलाकार सिर्फ, में तुसें पैह्ले बी आखेआ ना कि कलाकार दर्शकें दा ते तालियें दा ते प्रशंसा दा भुक्खा ऐ। बस, बस, बस। अपनी सरकार ताईं गै, अपनी सरकार गी गै पत्थर चलाई ओड़ेआ। हां। ते सरकार कोला असें केह्, सरकार गी सानूं लोकें कोला, जनता कोला बी उम्मीद होंदी ऐ। हां, बिल्कुल। ते जि'यां सानूं अपनी सरकार कोला उम्मीदां होंदियां, इ'यां गै सरकार गी साढ़े कोला बी उम्मीदां होंदियां। क्या बात ऐ। सभनें थमां पैह्ले असें इक अच्छा शैह्री, अच्छा देशभक्त बनना मता गै जरूरी ऐ। केई बारी अस गल्ल गलांदे आं ना, असेंगी देश ने केह् दित्ता? पर एह् सोच रक्खो कि तुसें देश गी केह् देआ दे ओ। तुसें, हां, बस, बस, एह् बिल्कुल स्हेई गल्ल आखी तुसें शम्मी जी, कि असें जनता गी, जनता ने लोक, सरकार गी सपोर्ट करनी ऐ, तां गै साढ़ी सरकार अग्गें तरक्की करै, साढ़े लोकें ताईं गै सरकार तरक्की करदी ऐ। दिक्खो पूनम जी, एह् कल्चर जेह्ड़ा ऐ, एह् इक हर देश दा, हर शैह्र दा, हर स्टेट दा इक बड़ा बड्डा, इक रीढ़ दी हड्डी होंदी ऐ एह्। हां जी, हां जी। की जे असें दूए देश कन्नै जिसलै तालमेल रक्खना ते उत्थे दा कल्चर इत्थे लेआना ते इत्थे दा कल्चर उत्थे लेआना, ते एह् कलाकारें द्वारा गै होई सकदा ऐ। कि जि'यां तुस दिक्खो कि साढ़े इस हिंदुस्तान दियां किन्नियां स्टेटां न, ते हर स्टेट दा अपना अपना कल्चर ऐ। हां जी। ते जित्थै तक मिगी पता ऐ, तुसें कोई बी हिंदुस्तान दा ऐसी स्टेट निं छोड़ी होग जित्थै तुस गेदियां निं होगियां। हां जी, हां जी, ओह् ते ऐ। असें अपने जम्मू कोला लेइयै असें कश्मीर ते कन्याकुमारी तक असें हर इक स्टेट च गेदे आं ते अपनी कला दा प्रदर्शन कीते दा उत्थै। क्या बात है। स्टेट गी छोड़ियै, अपने इंडिया गी छोड़ियै असें फारेन तक बी अपनी कला दा प्रदर्शन कीते दा ऐ। तुसें बड़ी बड़ी दूर, में देश दे हर हिस्से दे कन्नै कन्नै तुस फारेन बी गेइयां, बड़ा शैल तुसें, थुआढ़े पति देव होर बी बड़ा शैल कम्म करदे न, बड़ा उं'दा नांऽ रुतबा ऐ। ते तुस इक बड़ा अच्छा, इक बड़ा, मतलब, अद्भुत नज़ारा लभदा ऐ कि जिसलै इक फैमिली दियां तुस आपूं उस पूरे कल्चर कन्नै इन्वाल्व रौंह्दियां। ते दिक्खो, जि'यां आखदे ना कि सरकार दी कोई बी स्कीम ऐ, हां जी, हां जी। ओह् मते शा मते लोकें तक्कर तुं'दे कलाकारें द्वारा गै पुजदियां न। हां जी, हां जी। अज्ज ते अस, हां जी, नुक्कड़ नाटक दे द्वारा लोकें दे अग्गें अपनी, नुक्कड़ नाटक दे द्वारा लोकें दे, जेह्ड़ी सरकार ने नमीं नमीं स्कीमां कड्ढी दियां होंदियां, जां बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, जि'यां होर बी बड़ियां सफाई अभियान होई गेआ। हां जी, सफाई अभियान, ड्रग्स दे उप्पर, बड़ी सारी, अस अपने छोटे छोटे नुक्कड़ नाटक दे थ्रू लोकें दे अग्गें पजाने आं कि लोक अवेयर होन। क्या बात ऐ, क्या बात ऐ। और सरकार बी तुं'दी एह् स्कीमां गी लागू करवाने आस्तै तुं'दे कन्नै राबता तैऽ करदी ऐ ते तुं'दी बी ओह्दे कन्नै रोटी रोजी बी चलदी ऐ ते कन्नै एंटरटेनमेंट बी होंदी। पिछले दिनें काफी मुश्कलातां होइयां, सरकार थमां तुसेंगी मेमोरंडम बी दित्ते, सरकार कोलों शकैत बी कीती, मगर इ'यां शकैत कीती जि'यां अपने घर दे बड्डे बजुर्गें कोलों बच्चे किश मंगदे न, ते इ'यां तुसें लोकें सरकार कोलों मंगेआ। आखदे ना कि बच्चे मां प्यो दा साथ छोड़ी सकदे न ते मां प्यो थोड़े बच्चे दा साथ छोड़दे न। पर चलो, टैम लगदा ऐ, वक्त लगदा ऐ। कोई बी गौरमेंट ऐ, ओह् अपने हिंदुस्तानी दे खिलाफ कदें निं सोचग। पर केह् करचै, एह् लाइलाज बमारी आई, इ'यां चानचक्क जिसी आखदे बमारी आई गेई। ते फ्ही इस बमारी गी ना ते साढ़े कोल त्यारियां हियां, पर तुं'दे जेह् कलाकारें, साढ़े हिंदुस्तानियें इक जुट होइयै एह्दा सामना कीता ते अज्ज एह्दे उप्पर काफी हद्द तक पकड़ होई गेई ऐ। साढ़े हिंदुस्तान दे सारी जनता ने, जम्मू दे लोकें खासकर, बड़ा गै अपने आप गी संभालेआ ऐ ते अपने आस-पास दे लोकें गी बी संभालेआ। अपनी सफाई अभियान च बड़ा उ'नें सरकार दा हत्थ बटाया ऐ। बिल्कुल, बिल्कुल। दिक्खो जी, इ'नें इन्ना अपने आप दे लोकें गी बी सपोर्ट कीता। जेह्ड़े गरीब लोक हे, उ'नेंगी खाना पजाया सरकार ने बी, जेह्ड़े होर प्राइवेट संस्था आह्ले लोक हे, हां जी, उ'नें बी अपनी संस्थानों दे थ्रू गरीब लोकें तगर खाना पजाया और बड़ी सारी जरूरी खाने पीने दा समान, इस जेह्ड़ी मुश्किल घड़ी ही, एह् सरकार दे थ्रू और प्राइवेट सैक्टर आह्ले बी पूरी गरीब जनता गी पूरा मदद कीती ऐ। पूनम जी, जि'यां दिक्खो ना, तुसें हर वक्तन वक्तन 10 दिनें, 15 दिनें, वैसे ते हफ्ते भर साढ़े देशा दे प्रधानमंत्री होर आंदे न ते इ'यां गल्लबात करदे जि'यां साढ़े बजुर्ग कोई अपने बच्चें गी शिक्षा देआ दा होंदा ना, भई इ'यां निं करना, इ'यां। ओह् लगदा गै निं ऐ इ'यां भाशन देआ दे न, ओह् लगदा कि जि'यां असेंगी समझान आए दे न। हां जी, हां जी, ओह् ते ऐ। साढ़ी गौरमेंट दे, सरकार जेह्ड़े मोदी होर न, उ'नें बड़ा अच्छा, इ'यां लगदा जि'यां कोई साढ़ा डैडी होर जि'यां आई जंदे। क्या बात है, क्या बात है। हां जी, डैडी होंदे आंगर इ'यां सिरै पर हत्थ, इ'यां दूरा गै गल्ल करदे, इ'यां लगदा इ'यां बझोंदा कि वाह, क्या बात है, एह् साढ़े कोल बैठे दे न ते असेंगी शैल शैल गल्लां समझा 'रदे न। हां जी, ते उं'दी गल्ल सुनियै गै इ'यां लगदा साढ़े डैडी होर इन्ने प्यार कन्नै जि'यां समझांदे होंदे ना निक्के होंदे, बच्चा इ'यां निं करना, इ'यां निं करना, ते ओह् इन्ने प्यार कन्नै समझांदे कि दुनिया उं'दी की निं होऐ। क्या बात है, क्या बात है। ते अपना पूनम जी, इस बक्खी कि'यां रुझान होआ तुं'दा? शम्मी जी, इस बक्खी रुझान मेरा ते बचपन दा थोह्ड़ा थोह्ड़ा गै ऐ। जि'यां स्कूल टाइम च कोई डांस दा फंक्शन होई गेआ ते उत्थै थोह्ड़ा पार्टिसिपेट करी लैंदे हे। ते तुसेंगी पता ऐ, पैह्ले थोह्ड़ा कुड़ियें गी थोह्ड़ा इस लाइन च घट्ट आन दिंदे हे, साढ़े इक कल्चर बिच बड़ा इ'यां। हां जी, हां जी, कुड़ियें ताईं बड़ा, मतलब, अच्छी नजर कन्नै इसी नेईं दिक्खेआ जंदा हा डांस दी लाइन गी। ते फिर जि'यां थोह्ड़ी में बड्डी होई, 12th clear कीती, फिर थोह्ड़ा 98 च में मॉडलिंग कीती। क्या बात है, क्या बात है। ते जम्मू कल्चर अकैडमी गै एह्दा शो होआ ते में उद्धर थोह्ड़ा बेस्ट आइज दा प्राइज लैता हा। क्या बात है। फिर उत्थुआं गै मिगी थोह्ड़ा ना इ'यां थोह्ड़ा इक दो डांस दा फंक्शन कीता, थोह्ड़ा मिगी उत्थुआं गै इ'यां रुझान होई गेआ। क्या बात। ते मेरी किस्मत, शम्मी जी, दिक्खो, इन्नी लक्कीली मेरी जैक्सन जी हुंदे कन्नै मेरा ब्याह होई गेआ। क्या बात। ते ओह् अग्गें सपोर्ट करने, ओह् अग्गें इस फील्ड दे हे, मतलब इ'यां ओह् आखदे ना, डांस गुरु बी। हां जी, हां। इक ते इक 11। बस जि'यां सोने पर सुहागा होई गेआ मेरे ताईं ते। हां, ते मिगी मतलब इ'यां मेरे डांस गुरु बी उ'ऐ न। क्या बात है, क्या बात है। हां जी, हां जी, ते बस मिगी उं'दी इन्नी सपोर्ट, अच्छी सपोर्ट मिली उं'दे कन्नै कन्नै बस। पूनम जी, बड़े घट्ट कलाकार, खास तौर पर कुड़ियां आस्तै एह् बड़ी लक्की होना होंदा ऐ जिं'दे घर आह्ले उ'नेंगी फुल सपोर्ट करदे न इस लाइन बिच। हां जी, एह् ते ऐ। ते उं'दे च तुस बी इक ओ। हां जी, हां जी, उ'नें मिगी फुल सपोर्ट कीती। उल्टा उ'नें मिगी आखेआ, "नेईं, तूं एह् बी कर, एह् बी कर।" मतलब मेरी स्हेई जिंदगी ने जेह्ड़ी ना ब्याह दे बाद शुरू होई। क्या बात है, मिगी इ'यां लगदा ऐ। पॉजिटिव सोच तुं'दी, बड़ी बड्डी सोच ऐ, बहुत अच्छी ऐ। दिक्खो, गल्ल करै करदियां कि'यां खिले दा चेहरा तुं'दा, जि'यां कोई परेशानी आह्ली गल्ल गै निं ऐ। और वाह, एह् माह्नू चाहिदे असेंगी कि दिक्खो जी, शम्मी जी, घर आह्ला अच्छा मिले कुड़ियें गी, होर केह् चाहिदा? इक घर आह्ला अच्छा मिले, ओह्दी सपोर्ट करने आह्ला होए, उसी समझे। और तुसें पता ऐ शम्मी जी, में पढ़ाई बी अपनी ब्याह दे बाद गै पूरी कीती। क्या बात है, क्या बात है। में ग्रेजुएट होई आं, मेरे हस्बैंड दी पूरी फुल सपोर्ट ही, उ'नें मिगी ग्रेजुएशन कराई। क्या बात है। ते मिगी इस मुकाम तक पुजाया और मेरी हर ख्वाहिश पूरी कीती। क्या बात है। ते में उं'दे कोला बड़ी, मतलब, ओह् मेरे ताईं गुरु के, मतलब, बड़े अच्छे इंसान न ओह्। पूनम जी, जिसलै तुस कुसै गाने गी कोरियोग्राफर करना होंदा, हां जी, हां जी। ते जिसलै ओह् तुं'दे कोल आंदे न, प्रोड्यूसर जां डायरैक्टर, ओह् संपर्क करदे, फ्ही ओह् तुं'दे गी गाना सनांदे, ते फ्ही ओह् तुस ओह् गाना सुनियै अपने स्हाब कन्नै कलाकार ओह्दे च रखदे, भई पिच्छे इन्ने कलाकार होने चाहिए, जां डायरैक्टर दी सोच होंदी ऐ कि मी एह् 500 आर्टिस्ट ऐ जां 50 आर्टिस्ट न, ते पूनम जी, इ'नें तुसें कोरियोग्राफी करनी ऐ? शम्मी जी, पैह्ली गल्ल ते जिसलै डायरैक्टर प्रोड्यूसर आंदे न ते पैह्ले उ'नेंगी जिस स्हाब दी डिमांड होए, गाने दी सिचुएशन होए, असें गाना सुनियै ते उ'नें इ'यां दस्सना कि सानूं एह् सिचुएशन ऐ इस गाने दे बिच, ते असें अपनी बी उ'नेंगी राय देनी कि एह् सिचुएशन ऐ कि इन्ने आर्टिस्ट एह्दे बिच परफार्म करी सकदे न। क्या बात है। फिर थोह्ड़ा उं'दा, केईं बारी उं'दा बजट दा बी प्रॉब्लम होंदा है नी, ते केईं बारी ओह् आखदे सानूं इन्ने आर्टिस्ट चाहिदे, केईं बारी अस अपने स्हाब कन्नै, फिर ओह् केईं बारी मतलब केईं आखदे तुस अपने स्हाब कन्नै दिक्खी लैओ, फिर अस अपने स्हाब कन्नै जे जो गाने दी मतलब घट्ट बी निं होन ते बद्ध बी निं होन। हां जी, हां जी, जो मतलब सॉन्ग दी ड्यूरेशन बी दिक्खनी और जो सॉन्ग दी रिक्वायरमेंट होऐ, जो मंगा दा, उस स्हाब कन्नै अस उसी कोरियोग्राफ करियै ते फिर स्टेज पर परफार्म करने ते आं। पूनम जी, जिसलै ओपेरा त्यार करदे, ओह्दे बी मते सारे कलाकार चाहिदे होंदे न। हां जी, हां जी। ते ओह् बड़ी मुश्कलात होंदी होनी ऐ। ओह् कि'यां तुसें, मतलब, इ'यां कि'यां इक आ दा, दूआ जा दा, इवन ते साढ़े जेह्ड़ा एह् कल्चर ऐ जम्मू कश्मीर, इसी आखदे इक मिनी भारत आखदे न इसी। हां जी, हां जी। एह्दे च कल्चर दिक्खो, उद्धरों एह् तुस इ'यां ओपेरा बनाए दा होंदा, उद्धरों गोजरी आ दा, उद्धरों प्हाड़ी आ दा, उद्धरों डोगरा आ दा, उद्धरों कश्मीरी आ दा, उद्धरों लद्दाखी आ दा। ओह् इक मतलब किन्नी मुश्कलात होंदी। और इ'यां दिक्खने आह्ले लगदा कि पता निं, आहा हा, बटन दबाइयै ते इक कलाकार आंदा, बटन दबाइयै ते दूआ कलाकार आंदा। हां जी शम्मी जी, एह् दिक्खने गी जिन्ना आसान लगदा ना, लेकिन एह् परफार्म करवाने बिच ना, कोरियोग्राफ करने च इन्ना गै मुश्कल होंदा। एह्दे दो राय निं ऐ कि बड़ी मेह्नत करनी पौंदी ऐ। हां जी, इक इक आर्टिस्ट दा हत्थ दिक्खने, मूवमेंट दिक्खनी, ओह्दे हत्थ दी मूवमेंट किस स्हाब कन्नै जा दी। दिक्खो जी, जिसलै इंडिविजुअल परफार्मेंस कल्ले कल्ले करनी पवै, ते फिर इन्नी, हां जी, ओह्दे च इन्नी प्रॉब्लम निं आंदी। लेकिन जिसलै ग्रुप, जिसलै ओपेरा करवाना ना, ओह् सारे कोला ज्यादा मुश्कल होंदा। जि'यां दिक्खो ना पूनम जी, परेड होंदी ऐ आर्मी आह्लें दी जां स्टूडेंट दी, ओह्दे च ओह् जि'यां चलदे न, इक दी बी बांह् अगर खराब होई गेई ते सारें दी खराब होई जंदी ऐ। बस, बस, हां जी, उ'ऐ ना, रिहर्सल, बस एह्दे बिच मस्ट ऐ रिहर्सल। क्योंकि मैं आर्मी, मैं एनसीसी बी रक्खी दी ही। बिल्कुल, बिल्कुल। जिसलै मैं स्कूल टाइम च ही ते मैं ओह् बी कीती दी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। सानू पता जिसलै इक हत्थ खराब होए, समझो, ते ओह् सारे अग्गें पिच्छे आह्ले दी खराब होई जंदा, ते ओह् दिक्खने आह्ले गी लगदा। हां जी, जि'यां अस 26 जनवरी दी, 15 अगस्त दी परेड करदे होंदे हे ना, ते ओह्दे बिच बी, मतलब, रिहर्सल बड़ी जरूरी होंदी ऐ। शम्मी जी, कुछ बी लेई लैओ ना, इस फील्ड बिच जां कोई बाह्र दी बी फील्ड होए, कोई बी चीज कोई बी ऐ ना, आखदे ओह्दे आस्तै प्रैक्टिस मती जरूरी ऐ। बस, बस, हां जी, बोलदे हैन बी है ना, "Practice makes man perfect." बिल्कुल, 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 बिल्कुल। उ'ऐ चाहिदा होंदा, सिर्फ रिहर्सल, प्रैक्टिस, ओह् ते मस्ट होंदी ना, कुछ बी कम्म करो तुस। हून जि'यां जनानी इक रुट्टी गै बनांदी किचन च, जिसी नेईं ओह् बी प्रैक्टिस ऐ, ओह् मां धी गी सखांदी ऐ। बस, ते ओह् आपे बी कदें धी होंदी ऐ। हां, बस ओह् बी प्रैक्टिस करी करियै गै होंदा ना। जी, गुड, क्या बात है, बड़ी अच्छी सोच ऐ। पूनम जी, कदें ऐसा मौका आया जि'यां तुसेंगी लग्गेआ कि अज्ज में इस लाइन आस्तै आई ही आं ते अज्ज मेरा ओह् संपूर्ण होई गेआ? मतलब होंदा ना कोई, मतलब ऐसा क्षण, कोई प्ले कीता जां कोई कोरियोग्राफर कीती, मतलब प्रशंसा मिली जां कोई ऐसा हादसा जेह्ड़ा तुसें कदें निं भुलदा? हां जी, शम्मी जी, हादसे ते वैसे बड़ा होंदा, मतलब हासी मजाक जां सीरियसनेस, बड़ा कुछ होंदा। लेकिन मिगी चेता ऐ, मैं पिछले कोला पिछले साल, पिछले साल मैं इक ना प्ले कीता हा रियासी थिएटर फेस्टिवल च, काली धूप। ओह्दे बिच मैं कोई बुड्ढी दा रोल कीता, कोई 79 साल दी बुड्ढी दा रोल कीता पिछले साल। क्या बात है, क्या बात है। ते ओह् मतलब प्ले, दो गै सिर्फ करैक्टर हे ओह्दे बिच। अच्छा। हस्बैंड वाइफ दा हा, बुड्ढा बुड्ढी हे दोनों, ते उं'दे बच्चे उ'नेंगी छोड़ियै फारेन चली गेदे होंदे। ते ओह् बेचारे कल्ले कि'यां सरवाइव करदे, बुड्ढे बजुर्ग, पूरे एड्डे बड्डे घर बिच खाल्ली, मतलब इन्ना अच्छा म्हौल क्रिएट होएआ ना ओह्दे बिच। शम्मी जी, दिक्खो जी, मिगी बेस्ट एक्ट्रेस दा अवार्ड मिलेआ। क्या बात है, क्या बात है। ते मिगी आपूं करने च, मतलब, दिला इन्नी सैटिस्फैक्शन होई ना, मिगी इ'यां लग्गेआ कि जो, मतलब, कुछ अधूरापन हा ना लाइफ दा, ओह् मैं अज्ज पूरा कीता ऐ। क्योंकि ओह् करियै मिगी इन्नी खुशी मिली, कन्नै खुशी ते मिली कि मैं इक बजुर्ग लेडी दा रोल कीता, कन्नै दुख बी बड़ा होआ। क्यों? क्योंकि एह् साढ़े अज्जकल दी जेह्ड़ी जनरेशन ऐ, नमीं जनरेशन ऐ जेह्ड़ी, मां प्यो दा दुख निं समझदी। जेह्ड़े बेचारे बजुर्ग होई जंदे न, मां प्यो बेचारे बच्चे गी, जिसलै निक्का होंदा बच्चा, जमदा, पालदा, बड्डा करदा ते उसी पढ़ांदा लखांदा ते एह् पूनम जी, तां ते मैं ओह् गल्ल आखी ना कि कलाकारी इक ऐसी ऐ, शिक्षा अच्छी बी अस प्रेजेंट करने आं ते बुरी बी करने आं। बुरी इस करियै दस्सने आं कि लोकें गी पता लग्गे बुरी बुरी ऐ, अच्छी अच्छी ऐ। जि'यां साढ़े सामने दो करैक्टर होंदे न, इक राम ते इक रावण। हां जी। ते एह् दोनों, इक कलाकार कदें रावण बनियै तुं'दे सामनै आंदा ते इक कलाकार कदें राम बनियै तुं'दे सामनै आंदा ऐ। हां जी। पर ओह् करैक्टर ओह्कड़ा दसदा, भई दिक्खो, गलत गलत ऐ ते स्हेई स्हेई ऐ। ते एह् इक, हां जी, बोलो, बोलो। लोकें गी अपना इफैक्ट छोड़दा ना जेह्ड़ा करैक्टर। हां। लेकिन जेह्ड़ा करैक्टर करा दा होंदा, जेह्ड़ा प्ले करा दा, ओह् इंसान आपूं बुरा निं, है नी? ते ओह् लोकें गी दसदा कि इ'यां तुस एह्दे कोला शिक्षा लेई सकदे, इस करैक्टर कोला शिक्षा लेई सकदे। क्या बात। लेकिन दुनिया थोह्ड़ी अजकल, कुछ लोक समझदे, कुछ नेईं बी समझदे। बिल्कुल, बिल्कुल। कुछ लोकें गी बुराई गै अच्छी लगदी। क्या बात। ते कुछ लोक बेचारे, मतलब, दिला दा सुनदे, ओह् इमोशनल होंदे दिला दा, ते ओह् उस करैक्टर गी पकड़दे, पकड़ियै ते ओह् उस पर अमल बी करदे। बिल्कुल, बिल्कुल। साढ़े देशा दियां मती सारियां फिल्मां बनियां, मते सारे टीवी ड्रामे बने, थिएटर प्ले बने, जेह्दे च तुस अक्सर, तुस बी खेढदियां, अपने ड्रामे बी खेढदियां, टीवी ड्रामे बी खेढदियां, बड़े बड़े शैल रोल बी करदियां। ते एह् शिक्षा दा इक माध्यम ऐ, एंटरटेनमेंट बी होई जंदा, कन्नै इक शिक्षा बी मिलदी ऐ। हां जी, एह् अस जेह्ड़े सीरियल करने जां प्ले करने जां कुछ बी परफार्म, एक्टिंग कुछ बी करने आं, ते असें अपने, जि'यां में बड़े सारे सीरियल बी कीते ते उं'दे बिच सानू हर करैक्टर, हर बारी नमां करैक्टर मिलदा, ओह्दे बिच कुछ ना कुछ, हमेशा कुछ ना कुछ हमेशा सिक्खने गी मिलदा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बड़ी शैल गल्ल तुस करा दियां, दिल निं करा दा तुं'दे कन्नै एह् प्रोग्राम खत्म करने दा। फ्ही केह् दसचै, पूनम जी, तुस आपूं गै इस कल्चर एक्टिविटी कन्नै, कल्चर सोसाइटियें कन्नै जुड़ी रैंह्दियां, ड्रामे कन्नै, टीवी कन्नै, फिल्में कन्नै। तुसें पता ऐ, इं'दे च समें दी बड़ी टकोह्दी थाह्र ऐ। हां जी, हां जी, ओह् ते एह्दा असें मता ध्यान रक्खना पौंदा, की जे समें बड़ा बलवान ऐ। हां जी, हां जी, ओह् ते है, समें कोला बड्डा कौन ऐ? गल्लबात करदे बड़ा तुं'दे कन्नै अच्छा लग्गा दा हा, पर केह् करचै, मजबूरी ऐ टैम दी। फ्ही कदें मौका मिलग, फ्ही तुं'दे कन्नै गल्ल जाल करगे ते फ्ही साक्षात्कार लैगे। Thank U, thank U Poonam ji, thank U. तो दोस्तो, एह् हियां जम्मू कश्मीर दियां सरोज खान, मेरा मतलब, पूनम शर्मा जैक्सन होर। अगले एपिसोड च कुसै नमें कलाकार कन्नै फ्ही रूबरू होगे। मिगी ते मेरी पूरी टीम गी देओ आज्ञा। नमस्कार।